প্রভু হ্যাঁ প্রভু কাঠটা भी घोड़ा नहीं है जौन गांजे आ पड़वा दी अरे जैसे से भाई के डांटती है भाई तीन बिता का चेंज वाला दे ए भाई उठलो का अरे थोड़ा उठली ना क्या जमो दिमाग है पानी करते ना को तो करे काट का बिरी में काटी गुलाडी कर बाटी गुलाडी खेवा रो काटा कर ना मुई भी खोचे ना हां सीमा चलो जल्दी कर देख मुई बाहर छे चालू करे चल चल जीमा जल्दी काट दो फिर बोला ला चलो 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 लेट हला ना भाई केन ठमा जाऊ तरा नहीं मिलबा मोदा गोदा भी नहीं मिलबा कि प्लान किसान भी नहीं मिलबा कि सेम किसान भी नहीं है आरो भी एक हाल नहीं मिलबा अकेले दे देखु जखन गया से अनवार भी जा से गांधी नहीं पारबा तो जंगल जा पड़ी है आमे और पड़ो छ ना रे मने भी सेम किसान पड़ला किसान पड़ला और बेबी के सुविधा देना पड़ला अरे वाला भी समय कुछ सुविधा तो आ कहां को मिले शांत रही दे दे तुमने दे दे तुम्हारे का दाने जो बस का क्या लगा मुझे भेड़े पाखा तो नहीं जा बोलते परकाटू बाबा भी ना सोरा में कोदारा मो ये चाले चन्ना आदा सुबह मिली जे कोचाड़ा तो
পাখা আছে মিললে আনবো না আর জানা মিলার সকল মনে কা করব ঘরে তো মেহেদি উঠে ভাই গান্ডা আছে আর কথা নেই কোন রে ভাই রে পদা বানি কোটা গান্ডা করছে 1 hour later. কালা রে খেলাড়ে লাগিছে না দাদা বাবা তুই গুলো জেনে জঙ্গল গলে ঝাড়া গাঁ গলে ঝাড়া কিলো কেলো পানো সে বসবো ইয়ার তো আছে না ইয়ারে কেলো দেখিছি ইয়ার বন আছে ইয়ারে ও ও গাড়া আছে দাদা ইয়ারে এই কাজ ঘর গুড়ি চেক না বাদে সবুরি খা দেখ খাবো মগা ভিজে গেল মুড কিন্দ্রা লাগলা আরে ধার কিনি গলা রে বাহ বসলো বাহ ওখান থেকে দেখি যে চড়বা জঙ্গল যে আমার চালিয়ে আবার সে তিন ভিতরে গোটে ভাই কিছু আনে নি ভাঙ খনে আনে নি কিছু নেই সব মোটটা নিয়ে নি ভাবুছি বসতেছি চারে জলদি এ ভাই তিন ভিতা জলদি আ হ্যাঁ দাদা আর দিকে আগা বেলে দিতে না করে রাখি দিতে না রে দা 5 মিনিট দাও হ্যাঁ যাও যা হ্যাঁ রো शांति ना होए भी नहीं रहोगे दोरा तुम्हें डिगे रो डिगे यार जल्दी बेल बुड़ा बुक है चलो रस्ते में दो दिन में चलो हां आगो फिर रे चल वाह तुम्हारा बनो रुको ओटा का दिखाई खाली तू देखती रे के बोरी काटी दौन जे कथा सरकार कहाँ नहीं दबा ग्यास दी लोग मैंने जिते बेले लाइट सुविधा पेले
ଲାଇଟ୍ର ସୁବିଧା ପାଇଲା ପରେ ବି ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେନ୍ଟା ଚାଲିଛି ଇଣ୍ଡକ୍ସନ୍ ତମର ହିଟର ଫିଟର ସବୁ ଚାଲିଛି ଫେର୍ ବି ନେଇକେ ଦେଖ ଏଇଟା ପୁରା ସେ ପାଖେ ଯେନ୍ ଗଛ ଫୁଟ ମୋର ସବୁ ଏଇଟା କୁଟି ଆଣିଲେ ଜଙ୍ଗଲ ପଦା ହେଇଗଲା ନା ମାନେ ଲୋକେ ଆର୍ କାଣା ଦରକାର ତାଲି ଏତ୍କି ସୁବିଧା କରି କରିବି ହଁ ହଁ ରଣା ବାବୁ ଦେଖ ତ ଏବାଟୁ ଆବାଜ ଦଉଛି ଇ ମାନେ ଏକା କାଟୁଛନ୍ ଚାଲ ଯାଉ ଚାଲ ଖାଲି ଜଙ୍ଗଲ କାଟବାଟା ତ ଏ ଟେନସନ୍ ନା ମୋ ଖାଲି ଜଙ୍ଗଲ କାଟବାଟା ତ ନେଇ ଏକା ଛାଣୁଛନ୍ ନା ଇ ମନେ হ্যাঁ রণা বাবু ই মনে যদি এমতি করবো যদি জঙ্গল কাটুথিবে আজ্ঞা দিনে কিনে দিনে আমি তো পুরা বহুত বড় অসুবিধারে পড়মু আর এ র র র से बाबू देखो तुमको मन के जेल जीवार मन लागू छे के हां जेल में भात खावार छे के तुमके जंगल हमर केड़े बड़ बड़ा संपत्ति तुमे जानि छो कि नी काट ना करा देखे आज्ञा का करमु आजकल काना नहीं कर देवा सरकार सरकार सुविधा कर दी गैस रो सरकार सुविधा दी प्रत्येक घर रे लाइट रो तो लाइट तुम इंडक्शन चूल्हा कि तुम हिटर भी लगे तुम क्या कर पारबो रांधी बाड़ी कर खाई पारबो आज्ञा तो 1200 आज्ञा भरी नहीं पारबा हम घर 1200 टका नहीं से बाबू हेटा भरबा पड़बा दिने नहीं दिने बुझी पारलो कि नी आ जदी धीरे धीरे को तुम एंदुर काट कुटेल नउथिबो आज तुम दिलो कुटीछो का के 8-10 लोग भी हेबे कुटबे हम तो आदिवासी आज्ञा पूर्व पुरुषानु काट ना रांधी खेई होचोन निक केला तो नहीं चलो अरे बाबू तुम आदिवासी जे का लागुनी तुम सरकार सुविधा नहीं देबार भाल दोछ आज्ञा कालिया योजना दउची पीएम किसान दउची आज्ञा एबे सुभद्रा दीछे आज्ञा हैं सब सुविधा दउचे सरकार क्या दिलाई दउचे तुमको सुविधा जेहेतु तुम गोटे आदिवासी लोग आज्ञा जेते भी नीचो कास्ट हो कि उच्च कास्ट भी तो से आज्ञा माने सब सरकार सुविधा पाइबार लगी एखाने के सब लोग से ई पैसा यूज करि पारबे ठीक जगह रे जंगलटा बचे पारबे और अन्य जिनिस जेंटा बचबार कथा सेटा सब किछ बचे पारबे बोली सरकार ने के तुमको सुविधा दउची आज्ञा আর কেবে নিয়ে আসুন আজ্ঞা ভুল নি করুন ভুল আজ্ঞা সেটা খা বাবু দেখো মোর কবার তারপর এটা জেনে কে তুমি ফার্স্ট জঙ্গল কে বচাও বুঝি পারলো তো জঙ্গল কে বচাও জঙ্গল কে বড়াও আজ্ঞা জঙ্গল কে নষ্ট नहीं करो আজ্ঞা আর জিন এন্টি भी थिला আগলো কাল যুগে জেনে কে ঘরে ঘরে পুরা সব গছ খুট थिला আজ্ঞা এবে যে ঘরে ঘরে গছ খুট গুড়ে মিলে দেখা পাও আজ্ঞা সেতি লাই বলি খরা भी अधिका होची আর অক্সিজেন পাওয়াটা যেটা আমরা কমি যাউছি আজ্ঞা তো এই ভুলটা দিনকে আটকে नहीं करो বুঝি পারলো তো আজ্ঞা রান্তা নি করো আজ্ঞা গজ জগামু পছে আজ্ঞা আর গজ নি কুটু না হ্যাঁ বাস ছানি দাও আজ্ঞা ভুলি গলা ঠিক আছে তমনকে পারে ছাড়ি দিয়া যাচ্ছে আর এই ভুলটা नहीं করবার আছে হেলা আজ্ঞা নেক্সট বুঝি পারলো তো আজ্ঞা গছকে রখি করে মানে মচে করে রাখো আজ্ঞা বুঝি পারলো তো আজ্ঞা আমার একা ভাল ভবিষ্যতের কাম দেওয়া আছে গছ পুড়বি আজ্ঞা আজ নি হলে কালকে বুঝি পারলো আজ্ঞা